10 बजे हे। अब प्रस्तुत हे कार्यक्रम फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। प्रस्तुतकर्ता हे संजय पांडे। फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ल संजय पांडे के राम राम। संगवारी हो, ये कार्यक्रम के रिकॉर्डिंग होए रहिस 2 फरवरी के, त आवव सुने जाए फोन म होए श्रोता संगवारी मन संग गोठबात अउ उनखर पसंद के छत्तीसगढ़ी गीत। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। जय राम भैया, बारसिंग से धन्नू राम साहू। धन्नू राम साहू जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। जी। बासिंग झोरी के का हाल चाल हे? बने बने सर, अभी तिंवरा फुतकई चलत हे अउ चना म पानी चलई चलत तीसरइया। अच्छा अच्छा, अउ कैसे हे आपके गांव? बहुत अच्छा हे अभी। हाँ, का का हे गांव में आपके? हमर गांव एक देहात गांव हे, खेती बाड़ी के काम करत हे। स्कूल अस्पताल हवय? स्कूल हे, अस्पताल नहीं हे। मतलब पास में हे, सहसपुर लोहारा तिहाँ हे अस्पताल। वो कते किलोमीटर पड़थे? वो 5-6 किलोमीटर हे। अच्छा अच्छा, तो आप मन किसानी बूता करथव तो हमर किसानवाणी कार्यक्रम ला सुनथव? सुनथव। तो ओखर से का लाभ मिलथे? सब खेती बाड़ी के दवाई बताथे, जानकारी अच्छा, वही ढंग से खेती बाड़ी करथन। अच्छा अच्छा अच्छा, त अब बतावव कि आज के कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? बैतल राम साहू के सुना दो कोई भी गाना। त आवव सुने जाए आप मन के पसंद म बैतल राम साहू अउ उनखर संगवारी मन के गाए ये गीत। लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले, लइका बर फुग्गा ले ले। दाई वो दीदी वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। जम्मो खिलौना लइका खेले के, जम्मो खिलौना लइका खेले के, हम मन देवत हवन एले, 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 एले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। बटन चपकते मिलखी मारे, ये जा पानी गुड़िया हो, अभी तो ये मोटियारी दिखाथे, बाद में दिखही बुढ़िया हो, अभी तो ये मोटियारी दिखाथे, बाद में दिखही बुढ़िया। मन मोह लेथे, ओ हो, मन मोह लेथे छोट बड़े के, ले बर सब झन खेले, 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 खेले। लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। लइका बर फुग्गा ले ले। बेंदरा हर माँ जीरा बजाथे, कुकुर हर वो भूंकथे। दुर्ग ले छूटथे ये रेलगाड़ी, जाके बनारस में रुकथे। दुर्ग ले छूटथे ये रेलगाड़ी, जाके बनारस में रुकथे। बंसी रेडियो, ओ है, बंसी रेडियो, घड़ी तस्मा, लेबर सब झन ढकेले, एले, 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 लइका बर फुग्गा ले ले। दीदी वो, दाई वो, लइका बर फुग्गा ले ले। हेलो, फोन कराओ छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम। हाँ, राम राम संजय भैया। हाँ, राम राम गा। मैं रायपुर छत्तीसगढ़ से मुकेश कुमार स्वर्णकार बोलत हूँ। मुकेश कुमार स्वर्णकार जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। त मुकेश जी, का हाल चाल हे? हाल चाल तो बढ़िया है भैया, और ठंड भी मस्त पड़त हे। हाँ, फेर बाढ़े लागिस हे। हाँ। मौसम के उतार चढ़ाव चलत हे। त मुकेश जी, हमार कौन कौन कार्यक्रम सुनथव? मैं हा आपके पत्र, युवाणी, फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो अउ हेलो मितान, लगभग सबे कार्यक्रम सुन लेथों। त एमे सबले बढ़िया कार्यक्रम कौन लागथे? मोला सबसे बढ़िया एक तो फोन करे छत्तीसगढ़ी गीत सुनो लगथे, अउ दूसरा मा युवाणी, काबर कि युवाणी ले बढ़िया बढ़िया जानकारी मिलथे एसे। अच्छा, अच्छा। तो आकाशवाणी के कार्यक्रम ले जेन आप मन ला जानकारी मिलथे, ज्ञान मिलथे, ओखर फायदा आप मन उठा पाथव? हाँ, मैं तो उठाथों, काबर कि बहुत पहली आप मन एक ठन वार्ता प्रसारित करे रहे हो कि स्मरण शक्ति कैसे बढ़ाएं कहिके। हाँ। त ओ समय मोला कुछ याद नहीं होतिस हे, त मैं ओकर लाभ उठाएं। हाँ, हाँ, हाँ। अउ अपन स्कूल के लइका मन ला ही सलाह देथों। अच्छा, अच्छा, अच्छा। तो आप मन शिक्षक हवव? हाँ। अच्छा, अच्छा। तो ये तो बने बात है, आप मन आकाशवाणी ले जेन जानकारी लेथव, ज्ञान लेथव, ओकर लाभ आप मन अपन विद्यार्थी मन ला भी देथव, ये जान के बने लागिस। त अब बतावव कि आज के कार्यक्रम म कौन गीत सुनना चाहथव? हाँ, मैं विदुषी मधुबन मा राधा रोवे, सखी हा रोवे ना, बांसुरी अउ बीना, गैया रोवे ना। हेलो, फोन कराओ छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम। मैं लालचंद बक्छाल, ग्राम डुगरा कारी आम ले बोलत हूँ। आप मन ला सादर प्रणाम करत हूँ महोदय। लालचंद बक्छाल जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ महोदय। त कारी आम गांव कोन तीरन हे, कैसे हे आपके गांव? कारी आम गांव ह महोदय हमार बिलासपुर ले पेंड्रा आए बर मुख्य मार्ग जेन बंजारी घाट पड़थे, तेखर जस्ट ऊपर म बसे हे। अच्छा, अच्छा। इहाँ गणेश भगवान के बहुत पुराना मंदिर हे। बहुत बहुत दूर के आदमी इहाँ देखे ला आथे। अउ अभी इहाँ से लगे हुए सोनकुंड मेला, अभी ये माघी पूर्णिमा में मेगा मेला। हाँ, माघी पूर्णिमा में मेला लगथे आप यहाँ? हाँ, हमर इहाँ ले 14 किलोमीटर दूर हे, वो वाला इहाँ के ले लगे हुए हे, मंदिर उंदिर उहों हे। तो वो जगह के नाम का हे? सोनकुंड। सोनकुंड, अच्छा, तो पहाड़ ऊपर हे का? वहाँ लगे हुए, बसंतपुर पेंड्रा से लगे हुए, पहाड़ ऊपर नहीं है, सोन के उद्गम स्थल जो अमरकंटक के बाद इहे है महोदय। अच्छा, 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 अच्छा। हाँ, ओखर ले सोनकुंड के नाम से जाने जाथे। सोनमुड़ा मेला म भराथे माघी पूर्णिमा म। अच्छा, अच्छा। तो आपो मन जाथव मेला? हाँ, जाथन, मेला जाथन महोदय। तो आप बताओ कि आज के कार्यक्रम में कौन गीत सुनना चाहथव? मैं लता खापर्डे कोई भी गाना सुना देते महोदय। मैं थोड़ा अपन परिवार के नाम लेता हूँ महोदय। हाँ। मोर लड़का है दुर्गेश कुमार, लड़की प्रियंका, भतीजा भतीजी मुस्कान, प्रियंका, भाई हैं रामचंद, हेमचंद, विनोद, गौतम अउ कमलेश बाजरा। अउ कोनो बचे थोड़े हे? अउ एक झन बचे हे मोर नानकुन रामेश्वर प्रसाद बाजरा। अउ का नाम हे एखर? करण बाजरा। अब होगे सब्बो झन? हाँ, सबो झन के नाम होगे महोदय। तो सब्बो झन सुनथे आकाशवाणी रायपुर के कार्यक्रम? सब सुनथे, सब सुनथे। अच्छा, अच्छा। तो भाई आओ सुने जाए आप जम्मो झन के पसंद म लता खापर्डे के गाए ये गीत। तोला देखे रेहों गा, हो तोला देखे रेहों रे, धमनी के हाट मा बोइर तरी। तोला देखे रेहों गा, तोला देखे रेहों रे, धमनी के हाट मा बोइर तरी। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। राम राम गा भैया। राम राम गा। मैं कमलकांत गुप्ता बोलत हूँ भैया, पिपरिया, जिला कबीरधाम वाले। कमलकांत गुप्ता जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया। त कमलकांत जी, पिपरिया के का हालचाल हे? अब मेला मड़ई के तैयारी चलत हे भैया, वो का हे, झिरना मेला हे। हाँ। 3 दिन के अच्छा बड़का मेला लगथे। हाँ, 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 हाँ। अब बस वही हे, खेती बाड़ी काम तो चलत हे, गन्ना कटई भैया। अच्छा, तो आप मन का करथव? अभी दुकानदारी में बैठे हूँ, खेती बाड़ी भी काम हे, गन्ना वगैरह वो आ हे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो वही सब तैयारी में हे। अच्छा, तो ये बतावव कि आकाशवाणी रायपुर के कोन कार्यक्रम आप मन ला सबले बने लागथे? अब आकाशवाणी रायपुर के तो जम्मो कार्यक्रम अच्छा भैया, एखर सेती कोनो मैं कमजोर नहीं कहि सकंव। अच्छा। अउ कमजोर कहिहूँ ना, फेर अतेक सारा श्रोता कइसे जुड़े हे? हाँ। तो एखर सेती इहाँ जतका कार्यक्रम हे अउ सबले भारत के सबसे ज्यादा फरमाइशी कार्यक्रम आकाशवाणी रायपुर से ही प्रसारित होथे। तो ये तो आप सिरतोन गोठ गोठियात हो। तो आप बतावव कि आज के कार्यक्रम में कोन गीत सुनना चाहत हव? चतुराम साहू के सुना दो भैया। कोन वाले? करई फूले हे पड़ोसिन तोर बारी म का। त आवव सुने जाए आप मन के पसंद म चतुराम साहू, कांति यादव अउ गीता भट्ट के गाए ये गीत। तोरई फूले हे, तोरई फूले हे, तोरई फूले हे परोसिन तोर बखरी में का, तोरई फूले हवय। तोरई फूले हे जंवारा तोर बखरी में का, तोरई फूले हवय। तोरई फूले हे, तोरई फूले हे, तोरई फूले हे परोसी तोर बखरी मा का ग, तोरई फूले हवय। तोरई फूले हे परोसी तोर बखरी मा का ग, तोरई फूले हवय। तोरई फूले हे जंवारा तोर बखरी में का, तोरई फूले हवय। तोरई फूले हे मयारू तोर बखरी में का, तोरई फूले हवय। तोरई फूले हे मयारू तोर बखरी मा का ग, तोरई फूले हवय। तोरई फूले हे जंवारा तोर बखरी मा का ग, तोरई फूले हवय। आधा सरग ले उंडेल भरही, आधा सरग ले उंडेल भरही, मोर जवानी के कल्पना वो तुही ला करही, है तोरई फूले। तोरई फूले हे, तोरई फूले हे, तोरई फूले हे जंवारा तोर बखरी मा का ग, तोरई फूले हवय। तोरई फूले हे मयारू तोर बखरी मा का ग, तोरई फूले हवय। तोरई फूले हे, तोरई फूले हे, तोरई फूले हे परोसी तोर बखरी में का वो तोरई फूले हवय। तोरई फूले हे मयारू तोर बखरी में का वो तोरई फूले हवय। सुरता ल राखे लेवत रहिबे नाम। सुरता ल राखे लेवत रहिबे नाम। ये लोहारा कभू आबे खवाहूँ तोला पान है तोरई फूले। तोरई फूले हे, तोरई फूले हे, तोरई फूले हे परोसी तोर बखरी मा का ग, तोरई फूले हवय। तोरई फूले हे मयारू तोर बखरी मा का ग, तोरई फूले हवय। फूले हे, तोरई फूले हे, तोरई फूले हे मयारू तोर बखरी में का वो तोरई फूले हवय। तोरई फूले हे परोसिन तोर बखरी में का वो तोरई फूले हवय। तोरई फूले हे परोसिन तोर बखरी में का वो तोरई फूले हवय। तोरई फूले हे जवारा तोर बखरी में का वो तोरई फूले हवय। तोरी बखरी में का वो तोरई फूले हवय। तोरी बखरी में का गा तोरई फूले हवय। तोरी बखरी में का वो तोरई फूले हवय। तोरी बखरी में का गा तोरई फूले हवय। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। बड़े भैया जय राम गा। जय राम गा, कहाँ ले कोन बोलत हव? जहाँ दया तहाँ धर्म है, जहाँ लोभ तहाँ पाप, जहाँ क्रोध तहाँ काल है, जहाँ क्षमा तहाँ आप। शांति नगर भाटापारा से मिलऊ कुलदीप दास। मिलऊ दास कुलदीप जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद सर। तो मिलऊ दास जी, भाटापारा के का हालचाल हे? बहुत बढ़िया हे सर। भाटापारा में तो गजब अकन श्रोता हे आकाशवाणी रायपुर के। हाँ, तो एक झन महूँ हँव श्रोता सर। तो आपो मन हो, तो आप मन कभू एक संग मिल बैठ के कुछ गोठ बात करथव का कार्यक्रम के बारे म? अभी सब ला निमंत्रण दे सर, एक ठो घर बनाए तेन मा वो। त आप मन का गोठ बात करथव, तेखर बारे में बतातेव? गोठ बात यही करथन सर, अब हमर श्रोता सम्मेलन जइसे प्रेम भावना बने हे, वइसने हमू अपन घर में वइसने मनाथन गा। हमर कार्यक्रम कइसे लगथे आप मन ला? बहुत अच्छा लगथे सर। अभी जे नवा नवा कार्यक्रम शुरू होए हे, ओखर बारे में आप मन के का विचार हे, का राय हे? बहुत बढ़िया हे सर, बहुत बढ़िया हे। अब वो जतका तारीफ करबे, ओतका कम हो जाही। ये तो बने बात हे कि आप मन ला कार्यक्रम बने लागत हे। त आप बतावव कि आज के कार्यक्रम में कोन गीत सुनना चाहत हव? संतो करि लेवव हरि के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। वाह, वाह भाई, तो आओ सुने जाए आप मन के पसंद म शैलजीत साहू, नकुल जायसवाल अउ सावित्री कहार के गाए ये गीत। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। हाँ, काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। अरे काहिन के तोर खीला खूंटी हे, काहिन के तोर खीला खूंटी हे, काहे के छाजन छाया हो, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। यह तन के तोर बने तमूरा, श्वासा के तार लगाया जी, श्वासा के तार लगाया। यह तन के तोर बने तमूरा, श्वासा के तार लगाया जी, श्वासा के तार लगाया। यह रतन के तोर बने तमूरा, सांसा के तार लगाया जी, सांसा के तार लगाया। रतन के तोर बने तमूरा, सांसा के तार लगाया जी, सांसा के तार लगाया। अरे पांच नाम के खिला खूंटी हे, पांच नाम के खिला खूंटी हे, चमड़ा के छाजन छाया हो, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो कर लेवा गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। कहाँ भटको भाई काशी अयोध्या, रमता राम भोजन में गा, रमता राम भोजन में। ना भटको भाई काशी अयोध्या, रमता राम भोजन में गा, रमता राम भोजन में। ना भटको भाई काशी अयोध्या, रमता राम भोजन में गा, रमता राम भोजन में। ना भटको भाई काशी अयोध्या, रमता राम भोजन में गा, रमता राम भोजन में। कहे कबीर सुनो भाई साधो, कहे कबीर सुनो भाई साधु, गुरु बसे तोर मन में गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो कर लेवा गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। हेलो, फोन कराओ छत्तीसगढ़ी गीत सुनाओ कार्यक्रम। मोर नाम कुलेश्वरी कंवर हे, मैं माना कैंप रायपुर से बोलत हूँ। कुलेश्वरी कंवर जी के ये कार्यक्रम मा हृदय ले स्वागत करत हन। हाँ जी सर। त का करथव कुलेश्वरी जी? सर, अभी मैं पढ़ाई करत हूँ, मतलब बीए फर्स्ट ईयर में हूँ। अच्छा। संगीत विषय ले हूँ, गायन के क्षेत्र में हूँ। वाह वाह, तो का का गाथव आप मन? हम शास्त्रीय संगीत में राग और सुगम संगीत में लाइट म्यूजिक और लोक संगीत में वो छत्तीसगढ़ी गाना। अच्छा, इहेंचे रहिथव कि कोनो गांव ले आए हो? मोर गांव तो केलाकछार हे और मैं कोरबा छत्तीसगढ़ से हूँ और यहाँ रायपुर में पढ़त हूँ माना कैंप में। अच्छा, तो केलाकछार के बारे में बताओ, कैसे है आपके गांव? वो तो खैर पूरा गांव है, मतलब जंगल टाइप के हमर गांव हा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। और हमर जिला कोरबा है। अच्छा, तो यहाँ कैसे आ पढ़े बर अतका दूर? मतलब कोरबा में कॉलेज नहीं रहिस, तो मैं कहा कि चलो रायपुर में स्कूल है, तो मैं इहें जाँव पढ़े करके रायपुर में आए, संगीत विषय रहिस गा। संगीत में कैसे रुचि होइस आप मन ला? घर में कोनो गाथे का? नहीं, घर में तो कोई नहीं गाए। अब वो मोर पापा पहले तबला बजाते रहिस घर में बचपन, फिर ओकर बाद फिर जब मैं आए, अब मैं देसी वादित हूँ ना, मैं नहीं देख पाऊँ ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो फिर मोर पापा फिर गाना बजाना बंद कर दिस। पहले गात रहिस, लेकिन जब मैं आया तो पता नहीं ओमन के दिल टूटिस होही कि कुलेश्वरी ये नहीं देख पाया, तो फिर कैसे कही करके। फिर ओकर बाद फिर मैं आया, तो फिर छोटे से ही संगीत के रुचि रहिस मोला। अच्छा, अच्छा। छोटे से मैं गाना गात हूँ ना बचपन से ही। वाह, वाह, वाह। ये तो आप ला ईश्वर ह एक विशेष वरदान दिस हे कि आप मन गाथव अउ गायन के कला आप मन ला भगवान के देन हे। तो कुलेश्वरी जी, कुछु गा के हमर श्रोता संगी मन ला सुनावव एक दू लाइन। हाँ, मतलब सुगम संगीत में सुनना है या फिर शास्त्रीय संगीत? सुगम संगीत में सुना दो, कोई छत्तीसगढ़ी गीत भी आप ला याद आत हो तो वो सुना सकत हो। हाँ, कोई भी गाना ना? कोई भी, हाँ। हाँ, ठीक है। कैसे सब मया के बखान कर दँव, मैं तो जियत हँव जोड़ी मोर तोरेच खातिर, तन राखे हँव बइहा मोर तोरेच खातिर। कैसे सब मया के बखान कर दँव, मैं तो जियत हँव जोड़ी मोर तोरेच खातिर, तन राखे हँव बइहा मोर तोरेच खातिर। वाह, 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 बहुत सुघर गाथव भाई आप मन। हाँ। अब बतावव कि आज के कार्यक्रम में कौन गीत सुनना चाहत हव? आज के कार्यक्रम में ये वाला सुनना है, मोर मैना तोर सुंदर नैना, ये वाला। त आवव आप मन के पसंद म सुने जाए शैल कुमार साहू अउ किरण मरकाम के गाए ये गीत। सुन मोरे मैना तोर सुंदर नैना, सुन मोरे मैना तोर सुंदर नैना, जब ले मैं देखे देखेंव तोला, जब ले मैं देखेंव तोला, लुट गे रे चैना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। सच हावे तोरे कहना, सच हावे तोरे कहना, लुट गे मोर चैना। सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। झूलत हे रूप तोरे नैना मा मोरे, झूलत हे रूप तोरे नैना मा मोरे। बांधी लेबे वो गोरी माया के डोरे, बांधी लेबे वो गोरी माया के डोरे। तैं मोर पिंजरा के मैना, तैं मोर पिंजरा के मैना, माने ना कहना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। सच हावे तोरे कहना, सच हावे तोरे कहना, लुट गे मोर चैना। सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना। सिरतोन संगवारी, तैं मोर बनवारी। मैं हाँ ज्योति दिया के, तैं हाँ पतंगा। मैं हाँ ज्योति दिया के, तैं हाँ पतंगा। तैं मोर सूरज अउ मैं तोर चंदा। तैं मोर सूरज अउ मैं तोर चंदा। बिदा करा के ले जा, बिदा करा के ले जा, तैं मोला गौना। सुन मोरे मैना, तोर सुंदर नैना। हेलो, फोन कराओ छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम। हाँ भैया, मैं भगत राम पटेल बोलत हूँ, सिंगार बाड़ी घुटकू, बिलासपुर, छत्तीसगढ़ ले। भगत राम पटेल जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। आज नवा मोर पहली बार फोन लगे तो संजय भैया ला और पूरा आकाशवाणी परिवार ला राम राम, जय जोहार जात हे भैया। हाँ, आपो मन ला राम राम भैया। का हाल चाल हे गा सिंगार बाड़ी के? अब सिंगार बाड़ी में भैया नाम से ही तो सिंगार, जेन बाड़ी के सिंगार हे वो लेकिन चढ़े हुए हे। हाँ। और मौसम के जेन अभी प्रभाव हे, हाँ। वो ह नरम गरम होके जेन हमर बाड़ी के कार्यक्रम हे, हाँ। वो काम जेन हे उतार चढ़ाव चल रहे हे भैया। तो आपके गांव में गजब अकन बाड़ी हे का? हाँ भैया, पूरा हमर जेन पटेल परिवार हन, अउ जेन अन्य जाति भी के हे, हाँ। वो मन काफी संख्या में बाड़ी लगाथे। हाँ। और बढ़िया बढ़िया सब्जी के उत्पादन करथन और बढ़िया बढ़िया तुरंत के निकले सब्जी के पान करथन, खाथन पीथन भैया। अउ दूसर ला घलो खिलात हो? हाँ भैया, दूसर घलोक ला खिलाथन और खिला करके और सबके मन के चंगा रखथन, ऐसे प्रयास करथन जेखर से शरीर बढ़िया मजबूत रहे और मौसम के जेन मार हे ओखर से हमर शरीर बच सके। खातू के जेन प्रयोग करथव आप मन, वो कोन रकम के खातू के प्रयोग करथव? हमन प्रयास करथन भैया कि खाद के जेन मात्रा हे, रासायनिक खाद, दवा और जेन खातू हे, हाँ। ओखर उपयोग ला थोड़ा सा कम करके कोशिश करथन जैविक के थोड़ा सा प्रयोग करिन, ताकि साग भाजी म जेन ओखर दुष्प्रभाव हे, हाँ। वो ह ना पड़े। तो चलो, ये आप मन बने प्रयास करत हव। तो हमर किसानवाणी कार्यक्रम ले आप मन ल कुछु लाभ मिलथे? मैं दो ठो कार्यक्रम ला आपके आकाशवाणी रायपुर से मैं ह 30-40 साल से सुनत हूँ। एक तो युवावाणी और दूसर में किसानवाणी, पहली जो चौपाल कार्यक्रम होत रहिस हवय, और ये दोनों से हमन का युवा पीढ़ी ला और किसान मन ला इतना ज्यादा लाभ मिलथे कि जेखर से आज हम अच्छा अच्छा जेन काम हे, ओकर अग्रसर होत हन भैया। तो आपके गोठ ला सुन के मन माढ़िस अउ बड़ सिरतोन गोठ गोठियाव आप मन। हाँ भैया। आप बतावव कि आज के कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? हाँ, मैं वो गीत सुनना चाहत रहेंव भैया कि अब फागुन जेन हे, दस्तक दे दिस, पाँव पसार लिस, तो रस घोरे रे मांग फगुनवा जेन गाना हेवय, लक्ष्मण मस्तुरिया जी मन के, वही गाना के सुनना चाहत रहेन भैया। तो भैया, आओ सुने जाए आप मन के पसंद म लक्ष्मण मस्तुरिया अउ उनकर संगवारी मन के गाए ये गीत। मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे रामा, राजा बरोबर लगे मोरे रामा। रानी सही बरसा फूलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। लती तेंदू चारू मउहा लुभोवय। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। लती तेंदू चारू मउहा लुभोवय। मेला मड़ाई ग झागे झमाझम, मेला मड़ाई ग झागे झमाझम। चले रे झूली अउ झुलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे रामा, राजा बरोबर लगे मोरे रामा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घाम आवय जावय लजावय मुँह खोलय। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घाम आवय जावय लजावय मुँह खोलय। गाँव गूँजे गमके अमरैया, गाँव गूँजे गमके अमरैया। कूके रे कारी कोयलिया, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे रामा, राजा बरोबर लगे मोरे रामा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। कतिया पारा जुनिया बिलासपुर ले सुशील देवांगन बेलासपुरिया बोलत हंव भैया, राम राम। सुशील देवांगन जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। का हाल चाल हे गा? बहुत बढ़िया हे। का चलत हे आजकल आपके यहाँ? आजकल का कथे, ये दे 26 जनवरी मनाए हन। हाँ। अउ का कथे, ये दे ठंडा हर तो थोरकुन कम होइस हे। हाँ। हाँ, अउ ये बसंती बयार लग गे जी। हाँ, आप तो जुन्ना श्रोता हवव। हाँ जी। आजकल जेन कार्यक्रम प्रसारित होवत हे, तेन कइसे लगथे आप मन ला? कार्यक्रम एक से बढ़ के एक आकाशवाणी रायपुर के कार्यक्रम हे, अतका नीक लागथे। अउ मैं हर तो आप मन के कार्यक्रम के एकदम मन लगा के सुनथंव, आप मन के गीत का सुनथंव, सुर सिंगार का सुनथंव, आपके मीत ए गीत का सुनथंव। अउ युवाणी में भी जतका कार्यक्रम हे ना, सब कार्यक्रम के सुनथंव अउ पत्र घला भेजथंव, अउ सबे पत्र के ना अलग-अलग रंग में भेजथंव मैं हर। हाँ, तो आपके अतेक मया कइसे होगे आकाशवाणी रायपुर के प्रति? मैं हर महाराज बहुत जुन्ना श्रोता हंव। 1966 ले मैं हर जुड़े हुए हंव। हाँ। अउ आज तक मैं हर भाग ले चले आत हंव, अउ मोर उमर 71 साल हो गए। वाह, वाह, वाह। हमर सौभाग्य हे, आप मन अतेक जुन्ना श्रोता हवव, हमर संग आज तक ले जुड़े हवव। अपन जीवन म ना महाराज, मैं एही म रमे रहिहंव अंतिम समय तक। अउ आकाशवाणी रायपुर का सुनिहंव, अउ जतका भी आकाशवाणी के मैं सुन सकत हंव, मैं सुनिहंव दादा। मैं हर बिल्कुल यानी कि मोर रग रग म समा गे हे। नहीं, आपके मया ह आपके गोठ बात ले छलकत हे। अउ हमू मन ईश्वर ले यही मनाबो कि आप मन लंबा आयु जियव अउ आकाशवाणी रायपुर ला सुनत रहव। अउ मोर सौभाग्य हे, मैं हर जतके पुराना उद्घोषक रहिन ना, हाँ। तेन सबके दर्शन कर चुके हंव। वाह, वाह, वाह। केसरी वाजपेयी जी के, किशन गंगेले जी के, लाला राम कुमार सिंह जी के, मिर्जा मसूद सिंह के, कमल शर्मा, युवाणी म दानेश्वर रावत आत रहिसे। बस सब कोनो सब मोला मिले के सौभाग्य प्राप्त हो गए हे। अउ अपन जमाना म सुर सिंगार पेश करे किशन गंगेले जी हे ना, तो छत्तीसगढ़ के प्रसिद्ध हो गए रहिसे। हाँ। त बने आप संग गोठ बात होइस। अब बतावव कि आज के कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? संगीता चौबे के आवाज म, काबर समाए मोर बैरी नैना मा, झूलत रहिथे तोरे चेहरा, एही हृदय के नैना मा, काबर समाए मोर बैरी नैना मा। काबर समाए मोर बैरी नैना मा, काबर समाए मोर बैरी नैना मा, झूलत रहिथे तोरे चेहरा, ये हृदय के ऐना मा, काबर समाए मोर बैरी नैना मा, काबर समाए मोर बैरी नैना मा। अपने अपन मोला हाँसे आथे, सुरता मा तोर रोवासे आथे। अपने अपन मोला हाँसे आथे, सुरता मा तोर रोवासे आथे। का जादू डारे रे टोनहा तैं, ए पिंजरा के मैना मा, काबर समाए मोर बैरी नैना मा, काबर समाए मोर बैरी नैना मा। आथे घटा करिया घन घोर, झुमर जाथे मंजूर मन मोर। आथे घटा करिया घन घोर, झुमर जाथे मंजूर मन मोर। पुरबाई सन आ जाथे संगी, पानी होके रैना मा, काबर समाए मोर। हेलो, फोन कराओ छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम। भानबेड़ा मंगवाल ले सर, रूपनारायण हुपेंडी बोलत हंव सर। रूपनारायण हुपेंडी जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ, धन्यवाद सर। का हाल चाल हे गा? हाँ, मोर फोन ह सर पहले बार लगे हे सर, बहुत दिन प्रयास करत रहे हंव। वाह, वाह। तो भाई, आप मन ला कोरी कोरी बधाई हो, आप मन के फोन लागिस हे, कैसे लगत हे आप मन ला? अरे एकदम, एकदम बढ़िया लगत हे भैया, पहले बार लगे हे तो। भानबेड़ा कोन तीरन हे आपके गांव? भानु प्रतापपुर से सर भानबेड़ा आथे। हाँ। और ओकर बाद सर, भानबेड़ा से सर 1-2 किलोमीटर हे सर मंगवाल। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, लगे हे सर, ऐसे भानबेड़ा से सर। का काम बुता करथव आप मन? अरे, छोटा से सर दुकान हे सर, वहीं, और ओकर साथ साथ में खेती किसानी कर लेथंव सर। अच्छा, हमर कोन कोन कार्यक्रम सुनथव? ऐसे तो मैं सर टाइम जैसे मिलथे तो मैं सभी कार्यक्रम सुन लेथंव सर। अच्छा, अच्छा। हाँ, बहुत ऐसे कार्यक्रम हे सर, वहाँ से ज्ञान हमन ला मिल जाथे सर। अच्छा। जैसे खेती करे के हे और का का तो हे सर, और ओमे सर ओकर अनुसार से हम खेती भी करथन सर। अच्छा। हाँ, तो बहुत हमन ला लाभ मिल जाथे सर, तो वहीं तो लाभ मिलथे सर, तो वहीं से मैं सुने ला शुरू कर देंव सर। तो कतेक बछर ले सुनत हो आकाशवाणी रायपुर के कार्यक्रम? ऐसे तो मैं तो सर छोटेपन से सुनत हंव सर। तभो ले कतेक बछर हो गए होही? अभी तो सर 12-13 साल हो गए सर। अच्छा, अच्छा। तो अब बतावव, पहली घांव आप मन के फोन लागिस हे, तो कोन गीत सुनना चाहत हव? मैं हा रांधे रहेंव चना तुरई दार, एक गीत सुनना हे सर। अच्छा, तो भैया आओ सुने जाए आप मन के पसंद म सीमा कौशिक अउ उंखर संगवारी मन के गाए ये गीत। मैं हा रांधेंव तरोई चना दार, रे छैला तोला खाही कहिके ना। मैं हा रांधेंव तरोई चना दार, रे छैला तोला खाही कहिके ना। मैं हा गयेंव कवर्धा बजार, ओ गोरी तोला आही कहिके ना। मैं हा गयेंव कवर्धा बजार, ओ गोरी तोला आही कहिके ना। मैं हा रांधेंव तरोई चना दार, रे छैला तोला खाही कहिके ना। आलू संग रांधे रहेंव रखिया बरी, रखिया बरी मोर छैला, रखिया बरी। आलू संग रांधे रहेंव रखिया बरी, रखिया बरी मोर छैला, रखिया बरी, रखिया बरी मोर राजा, रखिया बरी। ओमा डारे रहेंव धनिया पताल, रे छैला तोला खाही कहिके ना। मैं हा रांधेंव तरोई चना दार, रे छैला तोला खाही कहिके ना। देखत रहेंव तोर रद्दा, नाका म बइठे बइठे, नाका म बइठे बइठे, नाका म बइठे बइठे। देखत रहेंव तोर रद्दा, नाका म बइठे बइठे, नाका म बइठे बइठे, नाका म बइठे बइठे, नाका म बइठे बइठे, नाका म बइठे बइठे। तैं हा धोखा दिए आजे मोला यार, ओ गोरी तोला आही कहिके ना। मैं हा रांधेंव तरोई चना दार, रे छैला तोला खाही कहिके ना। रान गढ़ के राखे रहेंव, अब मैं हा जाहूँ कहिके, अब हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। हाँ भैया, जय राम गा। जय राम गा। मैं मुन्ना लाल पटले बोलत हूँ भैया, डोंगरिया मलाजखंड, जिला बालाघाट, मध्य प्रदेश ले। मुन्ना लाल पटले जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ भैया जी। का हाल चाल हे गा? बस भैया, खेत म पानी पलोवत हन अभी। अउ ये दे, आज तो एकदम करा गिरे हे भाई, मार ठंडा लगे हे। अच्छा। अउ दू दिन तो ऐसे लगे कि ठंडा चल दिस ये तरफ ला छोड़ के ऐसे। हाँ, फेर जाथे, फेर लहुटथे, हाँ, ऐसे चलत हे। अउ फिर अब ये दरी जागे हे तो एकदम कड़कड़ावत हे भाई। का चलत हे आपके जिंदगानी म? बस भैया जी, अभी खेत जाओ। अउ मड़ई मेला घला चलत हे हमर तरफ अभी। कहाँ कहाँ गे रहे हो? हमर गांव के पास में मंडई नाम के गांव हे, ओखर मेला लगे रहिस हे। अच्छा, अच्छा, गांव के नाम हे मंडई? मंडई, हाँ जी। अच्छा, अच्छा। अउ ये दे लोहारा तीर एक जोगी मंडी कथे भैया, इहों अभी 6 तारीख के लगने वाला हे मेला, त उहों जाबो कथन घूमे ला। अच्छा, अच्छा। हाँ। त अब बतावा भैया कि आज के कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? धुरवा राम मरकाम अउ दुखिया बाई के गीत हे भैया। कोन वाले? जतन करो धरती के संगी, जतन करो रे। त आवो सुने जाए आप मन के पसंद म धुरवा राम मरकाम अउ दुखिया बाई के गाए ये गीत। जतन करो भुइयां के संगी, जतन करो रे, जतन करो धरती के संगी, जतन करो रे, जतन करो भुइयां के संगी, जतन करो रे। मोर जतन करो रे, ओ, मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। तुम्हर अंगना में ठाढ़े जनम के भूख पियासे, अपन तन के पसीना ल दे दो, मोर मन गदगद हाँसे। तुम्हर हंडा के बसनी मैं, तुम्हर हंडा के बसनी मैं, सरग के दुआरी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। अपन आँखी के आंसू ला तुमन मोला दे दा। मोर ओठ के हाँसी ला तुमन चुप्पे ले ला। तुम्हर आँखी के सपना, तुम्हर आँखी के सपना सोनहा थारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। इही गीत संग सिरावत हे आज के फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम। आज के कार्यक्रम म गीत ल जोरे रहिन बीरभान साहू। अवइया पारी फेर भेंट होही। अउ अब अपन संगवारी संजय पांडे ल बिदा देवव। राम राम।